विपासे खे ख़बर ॾियूं पिया ड्रखण मां जिते पुराणी तकरार तां खरोस धुरियुनि में झेड़ो थियो आहे जंहिंमें हिक औरत क़तल थी वई। कोट कादिर बख्श वगण में गुलाम रसूल खरोस ऐं बाजी ख़ान खरोस धुरियुनि में झेड़ो थियो आहे। फायरिंग में गुलाम रसूल खरोस जी धुर जी औरत मुस्मात नसीम ख़ातून मारिजी वई। वाक़े वारे हंधि पहुता आहियूं, झेड़े ते ज़ाब्तो आणण जी कोशिश कयूं पिया। पुलिस जो चवणु आहे रखण वेझो पुराणी तकरार तां खरोस धुरियुनि में झेड़ो थियो आहे। हिक औरत क़तल थी वई। ॻोठ कादिर बख्श वगण में गुलाम रसूल खरोस ऐं बाजी ख़ान खरोस में झेड़ो थियो आहे। फायरिंग में गुलाम रसूल खरोस जी धुर जी औरत मुस्मात नसीम ख़ातून मारिजी वई। वाक़े वारे हंधि पहुता आहियूं, झेड़े ते ज़ाब्तो आणण जी कोशिश कयूं पिया। पुलिस जो चवणु आहे इते मांखे ॿुधाई तो पेरियालो वासी नीगर 2 ॾींहनि खां गुम आहे। संदसि वारिस सख़्त परेशान आहिनि। जोगी मोहल्ला वासी अल्ताफ हुसैन शेख हथ न अची सघियो। नींगर जे वालिद गुल मोहम्मद शेख मूजिब संदसि पुटु घरां मज़दूरीअ लाइ निकितो हो, जेको वापसि न मोटियो। पुट जी ॾाढी ॻोल्हा कई पर संदसि किथे बि ॾस पतो न पियो आहे। पुलिस खे बि इतलाह ॾिनो आहे, ॻोल्हा में मदद कई वञे। वालिद जो इहो चवणु आहे। हिकु भेरो ॿीहर खे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे पेरियालो वासी नींगर 2 ॾींहनि खां गुम आहे। संदसि वारिस सख़्त परेशान आहिनि। जोगी मोहल्ला वासी अल्ताफ हुसैन शेख हथ न अची सघियो। नींगर जे वालिद गुल मोहम्मद शेख मूजिब संदसि पुटु घरां मज़दूरी लाइ निकितो हो, जेको वापसि न मोटियो। पुट जी ॾाढी ॻोल्हा कई पर संदसि किथे बि ॾस पतो न पियो आहे। पुलिस खे बि इतलाह ॾिनो आहे, ॻोल्हा में मदद कई वञे।